Preview. Preview. बाबूजी प्रणाम। खुश रह, खुश रह कन्या, खुश रह। कोई दिक्कत रास्ता में ना ना ना? ना बाबूजी, कोई दिक्कत ना है। ना ना? ना, चल जी। ना तो ठीक है, चल अल तो जा, आराम करो। ठीक। तो सोची थली बाहर जा लगी हो, अरे बैठे से काम चल जाता है। बाबूजी कितना किए थे किए थे। तो हमहूँ जाम बाहर। तू कहाँ लगी जाएगी बाहर? हाँ, हम ना रहम हियाँ, हमहूँ जाम बाहर। तो हियाँ रहो, बाबूजी के तनी सेवा पानी मारे बाबूजी रहते अपने से नहीं करते, ठीक ठीक। ना, हमहूँ जाम बाहर। अच्छा ठीक, रुक तो हम बाजी से तनी पूछ ले। पूछ ले। बाबूजी, हम हली जाए लगी सोचे बाहर, तो का कही तो वो देखा ना, वो जिद कर ले कि हम हो जाए। अरे हो, तू बाहर जाला जिद कैले हो या तू बाहर तो तू ठीक हो, तू जा सके, लेकिन ई कनेवा के जो कहे थे कि बाहर जाला जिद कैले है, तो ई हमरा बुढ़ारी में मतलब हाथ जरावे ला कहे थे? ऐं अपने से बनाऊ खाओ। कनेवा रहता तो तनी हमरा दू टाइम के खानवा तो बना के देत हैं? है तो ये, लेकिन सुने थे एकदम बोरा गिर के ले है तो पूछी हम करिए। तो ए बाबू, अब हम का कहियो, तोर औरत हो और जिद कैल ही हो, तो ऐसा कर, ठीक हवा लेके जा, लेकिन युग जमाना बड़ी खराब है बाबू, समझना, बहुत कांड होत है, इसलिए तू लेके जाए था बाहर तो अपना औरत के बढ़िया ढंग से रखिया और ड्यूटी पर जइहा तो ओकरा चेतावनी दे दिया कि तोरा कहीं न जाना हो, घरे में रहना हो। और दुख जमाना देखे था ना, बहुत से कान होता है, हाथ गोड़ चढ़ा के खाना पीना बना ही पड़त। तो जो जिद करते हो तो जो, लेकिन हिसाब किताब से शहर में जाए थे तो हिसाब किताब से रखी रही है। और हम का कहिए, जा लेके। ठीक है तो। ठीक। चल त मानबे न करी त चल, लेकिन रहिए तनी लूर लक्षण सुधार के न मारबो कर लाके जा ही हो तो बाबूजी। न मान तो कने हो? ना ही माने ते ना ही का कहिए। आई कने, न मान बहू? ना, हमहूँ जाम। तो ठीक हवा तो जा, बढ़िया से रही है प्रेम से और समय समय पर मतलब मोबाइल उबाइल से तनी बातचीत करते रही है, परिवार है। ठीक है। कम से कम हमरो लगत कि ना परिवार बाहर में ठीक से है। बाहर अब चले घरे देखी है घरे पर छोड़ के जाए, गाड़ी छोड़ा दो, छोड़ा दे भैया। आराम से लगी है गाड़ी, हमारा तो मोड़वा दे, बाद में ध्यान दिवा तनी घर पर। देखो अलग भैया। और उधर किचन है, किचन है, किचन है, नया नया बनवे किया सर, तुरंत प्लस सारा कर रहे हैं। हाँ सर, ये वाला रूम दे दीजिए ना सर, बगल वाला ठीक रहेगा। ई में लगल है वो रुखी रुखी नाम के रेंटर रहता है, इसमें लगल है, ड्यूटी गया ही आता है, रेंटर रहता है। सर किराया है सर? 3000 है। 3000? देख रहे हैं, बिजली बिल पानी का बिल सब बढ़ा है, 3000 रुपये ज्यादा नहीं मान रहे हैं सर। कुछ कम ना हो, हमें भी नया नया यार है सर। कम कम हो जाएगा, कुछ कम हो जाएगा। अच्छा तो ये कितना हो जाते? 2500 तक कर देंगे। ठीक है ना, हो ठीक है ना। ठीक है ना मैडम जी, 2500 तक सस्ता दे रहे हैं मैडम जी, ना तो बगल में मेरा भाई का है, चचेरा भाई का, वो 6-6 हजार रुपया लेते हैं, हम आपको सस्ता दे रहे हैं मैम, खाली आपको चलते मैम सस्ता दे रहे हैं हम, सर को सस्ता। ठीक है सर। ठीक। एडवांस दे पड़ता है? हाँ देने पड़ेगा। तो बाद में मिली। और हाँ एडवांस और आधार कार्ड आप लोग दोनों जमा कर दीजिए। ठीक ठीक है तो रूम रूम तो मिल ही चले, तो कुछ काम धाम देखबे ना हो जाए जो काम देखे ही और राशन पानी सब ले के आवे हो, तब ना खाना पीना बनते। ठीक है, आवे ही लेकर राशन पानी आता। ठीक। Preview. कहा है मैडम जी, क्या नाम है आपका? पिंकी। नाम तो बहुत बढ़िया है, हमारा नाम पप्पू है और आपका नाम पिंकी है, एकदम नाम अच्छा लग रहा है मैडम जी। नया नया शादी हुआ क्या मैडम जी? हाँ। हाँ, कहाँ गए हैं सर? गए हैं कंपनी अपनी के लिए काम कर। ठीक है मैडम जी, तो रेस्ट कीजिए, कोई दिक्कत होगा तो बताइएगा। नंबर दे दे क्या madam ji? Mobile number, mobile number दे दे क्या? अगर दिक्कत होगा तो बताइएगा। लाइए ना मैडम जी, नंबर दे देते हैं, मोबाइल लाइए, दिक्कत होगा तो फोन कीजिएगा, याद कीजिएगा। क्या पिंकी और पप्पू, कितना अच्छा नाम है, हमको तो नाम देख के लग रहा है मैडम जी। लीजिए मैम, सब सेव कर दिए, पप्पू पिया से सेव है। ठीक है ना मैडम जी? तो खाना वाना बन गए हो? लाओ खा खिलाओ, हम जाए तो अब ड्यूटी जब टाइम हो गए है। जाऊँ का? तो जाए हम अब ड्यूटी। ठीक है। नहीं फोन। हाँ कौन? हम पिंकी बोले थी, रूम मालिक बोले। हाँ तुम मालिक हम बोल रहे हैं। हाँ तो इधर रूम में मन ना लगे, चल चल काम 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 कर। सब ना है? ना अकेले हैं। अकेली हैं? रूम में है? हाँ रूम में है। ठीक है, आते हैं 10 मिनट में। आपका अभी आ गए, थोड़ा पान खाए चौक पर, सर सिगरेट पिए। ठीक ठीक है बैठा। मैडम जी याद किए हमको? हाँ देखेंगे सर जी नहीं। क्या करते हैं सर? जैसे काम करते हैं कंपनी में। लेबर वाला? ये बहुत अब बढ़िया लग रहा है मैडम जी, समझ गए। सर के साथ आप कैसे रह लेते हैं? या तो लेबर में मैं कुछ ही पहले रहते हैं, कैसे आप रह लेते हैं? कह रहे थे कि मैडम जी हमको पास जानते हैं ऐसे ऐसे बहुत मकान है, 4 मकान है, 4 फ्लैट मेरा आगरा में है, मैनपुरी में है, अलीगढ़ में है, दिल्ली में है, समझ गए, सब खाली खाली है। घुमा के आपको मैडम जी सब फ्लैट आपको। देखो जी, चलिए घुमाते हैं उधर। अब 4-5 दिन लगेगा ना, तो कपड़े उपड़े ले लीजिए ना, बैग को ले ले बा। ले लीजिए बैग। चलिए, हम ही ले लें का? ले ले। चलिए चलिए, आइए मैम, आइए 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 मैम, आइए। सुनिए ना, बड़ा मत करिए, पिंकी करिए ना, पिंकी करिए। अच्छा पिंकी का है, हम कल से सोच रहे थे पिंकी का। हाँ तो नाम उधर के बोलिए। अच्छा आओ पिंकी, आओ आओ, तो पापा के साथ आओ पिंकी, चलो आओ पिंकी। ताला मार ले, देखा ना रूमवा में ताला मारल है। मैं हम मलकिनिया के देखला है का? आ उ रूमवा में के हाँ एगो बटुआ तो हलवा लाल साड़ी औरत हाँ, पहनले का। हाँ, हाँ। आ उ तो एकरा मतलब भाग गेल तो दूसरा रूम गए, बाहर हम पकड़ ले बा। हैं? तोर मलकिनी हस गे? हाँ। अरे मतलब लगे भाग गेल लेके। अरे मैया बहन चो लीलवा लगा दे के। ये रूमवा में से ना? हाँ हाँ हाँ, इहे हाँ हाँ, ये रूमवा रूमवा में से तो लेके भाग 2 घंटा पहले निकल गए। बहन चो लीलवा लगा दे। यार मलकी तू ड्यूटी करित रहा। फोनवा से लगावा तो भाई, तनी एक नंबरवा लगावा तो भैया। बोला बोला नंबरवा। लिखा ना, 91 020। 91 020। हाँ। 26 775। स्विच ऑफ हवा, स्विच ऑफ कर दलवा है। स्विच ऑफ कर दे। हाँ। लीलवा लगा दे। चलो तनी बाजू भी तनी फोन कर। हेलो हेलो। हेलो, हाँ बाबूजी प्रणाम। खुश रह बेटा, खुश रह। बाबूजी। बड़ी दिन बाद फोन करी हो। का कही बा, यहाँ बड़ा दिक्कत हो गेलो बा। दिक्कत हो गेलो? का दिक्कत हो? कहाँ तो कन्हैया भाग गेलो बा। हाँ। ताला लगा के पानी कहाँ तो भाग गेलो बा। पापा तनी के बगल वाला कहे था ना कि से वो बापू जल्दी उनकरे जोरे भाग गेलो बा। हार बुढ़वा, का तोरा हम कितना समझा के भेजली हो। ये बाबू जुग जमाना कितना खराब हो, शहर के लड़कन सब बड़ी चलबाज हो। अब ठीक है, गंडवा हो ही गेलो, गंडवा लगी गेलो रे पप्पा। आई कितना आई गे मैया, हमर कबूतरी कहाँ चल गेलै? कैसे रहबै हम? भाग गेला। अब देख। अबे तू तो हमारा बाबू गांव घर में मुँह देखावे लायक न रहले। ई गांव के आदमी सुनतन कि फलाना के पुतोह बाहर गेलै और एक लड़का के लेके भाग गेलै। हाय रे दादा, इज्जत हमर मट्टी में मिला देले, मट्टी में मिला देले। जो जो कहले से ठीक है कहले।